ले, लगा ले, चल लगा ले। जब इकर रावण बन के तैयार हो गए संगवारी हो। ए तो रावण कम सुर्पनखा ज्यादा लगत, नाक ला कैसे चोखी चोखी कर दे। ए दे दे, दे ज्यादा कर दे ना जी। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं प्रीति लहरे स्वागत करत हूँ आप मन के हमर एक नया ब्लॉग में। त कैसे हो आप मन, आप मन के काम बुता कैसे चलत हे, कमेंट करके जरूर बताओ जी। त संगवारी हो, हमन जावत हन आज ससुराल, मोर ससुराल, हमर नहीं ना जी, तोर मायके, एकर मायके। ये ससुराल अभी हमारा। ए हा एकर ससुराल है, अपन ससुराल में है अभी ये हा, अब मैं हा अपन ससुराल जाबो, मतलब जाहूँ। तो चलो बने रहो ब्लॉग में, बहुत दिन बाद जावत हन संगवारी हो। कई महीना हो गए सो जी हमन नहीं गए हन। तबो। 3 नहीं होने। हाँ, पक्का हो गई सही संगवारी हो, काबर बहुत दिन हो गए, मैं तो यहाँ अकेले छवा। ए, नया जॉब लगे तब ले भग के हवे अंते। अरे, मोला छोड़ छुड़ा के। कहाँ गया? ए दे, हमर मेकअप के सामान हमन ह रख चुके हैं संगवारी हो। देखो, एकदम जरूरी जरूरी मेकअप के सामान, सिंदूर, टिकली, और भाव्या के लिए काजल और लिपस्टिक। ना भाव्या, लिपस्टिक लगाएगी? आ तो, आ संगवारी ना दिखा दे, मैं भी लगाती हूँ कह दे, बता दे, मैं भी लगाती हूँ कह दे, आप लोग भी लगाया करो संगवारी हो कह दे। चल, चल जी, जाओ भाव्या, जल्दी देख तो, तो पापा तो बाल नहीं बना हे दे, बैठा तो बना हे कि देथे ना भाव्या। काजल बेटी, चलो, चल, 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 चलो जल्दी ताला बंद करो। खाना उना नहीं बना है संगवारी हो, काबर अभी क्या बजत हे? क्या बात होई जी? और मोबाइल में देख तो, यहाँ घड़ियों नहीं रखे हम, हाँ, मोबाइल में काम चल जाथे तो। हाँ काजल बेटा, 7 बजत होई ना लगभग? 7:30 हो गए, बहुत लेट हो गया तो। कोई कुछ नहीं हुआ, खाना पीना बना के रखी हमर ननद मन ह, खाओ बस जाबो तो। का हो गया, मैं जाहूँ नहीं बना लेकिन हाँ। हाँ ले, ले रख, रख। देखा तो ले, ले, ले। नहीं बेटी, नहीं लगाते रे। हाँ। ले लगा ले, लगा ले, चल लगा ले। देखो संगवारी हो, आजकल के लइका मन कैसे सीख गए हवय। ओ मम्मी, ओ। जय जोहार कही तो, एती देख। जय जोहार संगवारी हो कही। जय जोहार संगवारी हो कही। कही ना रे। जय जोहार संगवारी हो। जय जय। जय। जय माता दी। माता दी। ले कही तो जय माता दी। चला मिलबो थोड़ा देर बाद के संगवारी मोला। चल बाय कर दे तो। बाय। हाँ? काव्या गाना गावत जावत हे संगवारी हो। उई। अच्छा लगत हे ना काव्या? चलो बने रहो ब्लॉग में। हमार गांव का भी स्कूल में पहुंचे हैं ना जी? भाव्या, देखो रे, देखो, भाव्या। अच्छी बिजी है संगवारी हो। पेट्रोल डलवाई बिजी है भाव्या। पापा पकड़े हैं संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंच गेन अपन घर। देख सकत हो, भाव्या ला कैसे खुश हो गए दादी देख के। देख तो दे। दादी। दादी, चला दो तो दादी देख। दादी। ये देखा दादी संगवारी हो, ये दोनों दादी। अउ वो देखर बुआ खाना बनावत हे पहली बार। मुँह लटके तैसे लागत ना भाव्या। ए दे दीदी। दादी। अब हाँ संगवारी हो, चला रावण दिखात हँव, रावण आप मन ला, ए दे। छोटू रावण बनाए हे संगवारी हो, अपन दोस्त मन संग मिल के। आकाश दोनों देखो इखर रावण ला। कतका खर्चा हे रावण बनाई मा? हैं? कतका लगिस हे? हैं? आना देती, आना। ए देखी रावण बना। ए हा 230 के लगे। ए दे, 230 रुपया में इखर रावण बन के तैयार हो गए संगवारी हो। ए तो रावण कम सुर्पनखा ज्यादा लगत, नाक ला कैसे चोट्टी चोट्टी कर दे। ए दे, देखो, देर ज्यादा कर दे ना जी। ठीक है। तब हो गया। ए दे दे, बना रही थी, दे दे, दे। है ना? हाँ, ज्यादा बड़े कर दे रहे हैं। रावण, रावण बेटी। गरम है इधर, गरम है बेटी। भाभी, रावण। गाड़ी में मत आ। रावण जलाएगी। रुक ना बेटी, थोड़ा ये होने दे वो। गरम होने दो ना। ठंडा हुआ है। फ्रिज में रख। बेचे बर नहीं बनाते, बेच देते तो ओकर तो अइसने बेचावत हो, अइसने, अइसने बने बेचावत तेन, है ना? ये तो पापा भी छेदा गए, पापा भी। अरे, सब झन बैठे हवय। हाँ, कैसे को तो रोवत रहे, पापा जात रहिस त। चलो, बने रहो ब्लॉग में संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलबो। भैया खुश हे केला खाए बर, देखो केला, केला खाहूं कहात हवय। एक चीज पर सब जगह हाँ, ठंडा है जी, एकदम। ट्रेन में माला बस। माला नहीं पहने? अभी पैसा नहीं है। वाह, पैसा नहीं है कहा, देखा था तो कब जला, हाँ, कल तो जल जाही। हाँ, हाँ, आज रात को हो जाही। आज रात के नहीं जलावे, कल जलाही। आज रात के हो जाही तो पूरा माला बनाबे। अच्छा, ठीक। देख तो कैसे हंसिया, कैसे कटा रही है? ए, दे दे। कौन है? हम नए हाथ से धनिया उड़ा ले बोले। हाँ। ए, लटुआ को। ए, मने तोड़ा रावण बना हवे, वही में रावण बना हवे, मैं जान हमर रही। तलवार हवा मेरा। हाँ। सही तो आकाश में पूछ लेबे। नहीं बनाए। संगवारी हो, देख सकत हो, एकदम भुखाए आए हे। तुरते साथ बैठ के खाना खाए बर। और किसी आईडी देखो। खाओ दे, खा दे, खा दे। मैं भाजी में खा रात कर। नमक दे वो। है? हाँ। नमक नहीं डाले का हो? हमर भाभिया बेटी ह ओती बर खेलत हे संगवारी हो। का सागे जी? अब वो जिंदगी में बना लिया। वही तो, खाना बनाना नहीं आवे का तोला? वही छे। अम्मा, नमक देबो। बबली बुराई करत हे। बबली सुनबे नहीं करत हे। ये देख। बने तो दिखत जी। दिखत त बहुत ही थे, हाँ, एकर आदत हे। अब ये दे संगवारी हो, हमर भाभिया बर जाता ले हवय, अब ये दे बैला गाड़ी ले हवय, हमन ह तीजा पोरा बर नहीं आ रहे हैं। त अभी ये दे निकालिस हे भाभिया ल दिस हे, खेलत रहिस हे, अब ये दे एकर सींग ल तोड़ दिस हे भाभिया। हाँ? प्याज दे दे, कामा हवय त। ये देवत हे। देख ना काट दे। हंसिया दे दे। हाँ? कल रात के नहीं खाए, कल रात के बना के तो ओतिल खा के नहीं आ रहे, घूमे के रहते तू। घर में लावा था काटे में। बड़े लावा का? चटनी लावा, चटनी ये ले वाला। एकर बर सब कुछ हाजिर हो जाना चाहिए। हमें समझ में आया कि हमारे ए, हमर डोकरी दाई, एक जन नहीं मिले ओकर। ए, वो ले, वो संगवारी मन जा कुछ गोठियावत नहीं है। आय हो। कैसे दिखत है तू? चल, ये दुबरा गे है। ये दे टंगाए लगे तो ब्लाउज में। खावत पियत नहीं खाओ, चिंता मत। हैं? तबीयत खराब होथे संगवारी हो। हमर चिंता करथस त हमन नहीं रहन त। खावा पिया नहीं का सुखा गे एकदम। ये जी। चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। अभी के लिए टाटा बाय बाय। खवा दे अम्मा। वीडियो ला शेयर कर दो संगवारी हो, अच्छा लगे तो। रावण ला मतलब देखे जरूर हन, लेकिन जलाही तब तक हमन नहीं रहन संगवारी हो। छोटू रह जाओ, रह जाओ। खवाओ, जाओ खाना छोटू। और भात? खवाओ ला। खाही, खाही। खवाता है के मैं? हाँ? खवा दे। सब कान भरी हो गया का वो? ता तो सब चिल्लाते चली था जी। एकर गुस्सा देखा, एकर टेम्परेचर हाई हो गए। अब अपन घर में आके शांत रही चुपचाप।